अरे चैत महीना में माजा अरे चैत महीना में माजा मिलेला आवे जवानी बुढ़ाई चैत महीना में खाए में कोची में मजा आवेला कोची में पूड़ी में पुआ में मछरी में बकरी में देखी भोजन में स्वाद कहाँ बा ना मजा मछरी में ना मजा बकरी में ना मजा पुआ पकवनिए में अरे चैत महीना में मजा मिलेला जी चैता गाते बने अरे चैत महीना में मजा मिलेला आ सतुआ आम के चटनी चैत महीना में मजा मिलेला भैया हमारे का पुरस्कार दिल बने भैया का हार्दिक अभिनंदन बा नारायण जी बना के रखे तंते तो 50 रुपया से खुदरा हुन के ए चैत के महीना में आजाद भैया दिन खान माछ आ राती खा मोछ उठा के ले जाके दूसरा खेत में धोआवेले रविंदर माझी जी हमारे का पुरस्कार दिल बने चैता गावे के नायका चैता गावे के फरमाइश कोइले बने हार्दिक अभिनंदन रविंदर माझी जी हमारे का पुरस्कार दिल बने हाँ ठीक बात बहुत बहुत पुरस्कार भाई हमरा जा भगवान तरह के बना के रखो जब हमरा खजाना में 100 रुपया देता रहो बाबूलाल राम जिगना निवासी के धरती से पुरस्कार दिल बनी हार्दिक हार्दिक अभिनंदन बा नारायण जी बना के रखे कि नामा जय अंगना में नामा जा दुआरा में संजय माझी जी पुरस्कार दिल बनी हार्दिक हार्दिक अभिनंदन बा नामा जय अंगना में नामा जा दुआरा में अरे नामा जा मिले दलनिया में अरे मजा लेवे के तू चाहो या गोरिया चल अरे मजा लेवे के तू चाहो या गोरिया आ सुते चलो खरी हो आकाश जी कमालपुर के धरती से पुरस्कार दिल बने परमा राम जी पुरस्कार दिल बने हार्दिक हार्दिक अभिनंदन शुभकामना बा नारायण जी बना के रखे रह जाता नहीं चैत के बाहर में चले अच्छा हमरा अमर कुमार के अपना दादाजी के आत्मा के शांति खातिर बहुत बहुत पुरस्कार दिल बने हार्दिक हार्दिक अभिनंदन बा बाकी यूट्यूबर लोग आइल बाई लो मुंह लटकौले बजे दादा हमनी खानी दोनों व्यास लोग कुछ देत नहीं खाए यही चैत के महीना में मर्दा मौगी से कहत के सुनो गहूं काटे